सीतालाल, सती संत माता की, देव सुंदर नाईक की, तपेश्वरी रामराव महाराज, भाई ज्ञानेश्वर महाराज, गोपाल कृष्ण भगवान, गुरु महाराज। माटी टक्कर ल्यावच कस, माटी आवडा को, सवाल छोडो कोवडा, ई टक्कर ल्यावच कस, मार सोबत ती चादर खिचरो तो मग। जना केला मग तार सोबत आज बातू पकड्यावचू। मगर जो बाती पकडवा, जो चादर काढ एकडी। कारण जय जय राम। कृष्ण हरी राम। जो जो दृष्टी दिसे, तेथे हरिरूप घडावो। कोणी काही माने तो हरिरूप। जो जो दृष्टी दिसे तेथे हरिरूप। वा, वा। जय जय राम कृष्ण हरी, ये रामेती, ये नामेती पाई माई पाषाण तरगे। वा, वा। नामेती संत तरगे, संत उदरगे, करताई नामेर गरज, नामेर गरज। नाम आयुष्य, विमुख तो नर पापिया। कोणी काही? हाव। आहे कोणी? नाम आयुष्य विमुख तो नर पापिया। एरे अंगेरो शब्द। हा, हरीशी न धावे पावे कोणी, कारण केच। हरी विना काहीचे, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ। त्याने मायाजाळ तुटती गेला। कोणी काही? करताई केच, जो जो राम कृष्ण हरी। हरी रूपक पाषांतरी। कारण का? नामेर माई ताकद समत्री। अब एक जणा केला भाटार ऊपर वो वानेर तो पालो खायवाळो भाटा लगताळीन वानेर पाळीर ऊपर भाटा तर आहे। हा, बरं। पण अबेर वानेर का पालो खायच? का खायच, का तरी नरेच? अब हायनू के जरा मग यो बा, वो वानेर अलग हुए, ये वानेर अलग छे। ये पालो, वो भी ढेर पालो खायवाळ हेते। पण वो संगत केर हेती? कोणी काही? रामेर हेती। संतांच्या संगती म्हणून मार्ग गती, हाकलावे श्रीपती। येणे पंथे गेला हो। कोणी काय? करताई आज नामेर गरज, नामेर। कारण केच। तोने हाक मारू भरोसा मारे। वास करायचे तिने शक्ती। वा, वा। आपणे समाजरो कुलदैवत। हा। जेन आपणेन तीर्थ काशी कचा, मातो टेकेन जागा बणान चलेगो, जेन सेवा भाया केरीचा। हा, वणी। ओसे थोर संत, आज जो आपणे समाजेर माई, गाम तांडेर माई जाताणी, हा, खोळा खोळार माई जाताणी, जो अनपढ मंद बुद्धी विय, हा, जे बुद्धी माई पालट पाडेवाळो संत, जे संत। रामराव बापू कचा, हा, वणी। ओसे संतेरो उपकार छ, ओ संतेरो आशीर्वाद पाठीशी लेताणी कार्यक्रम सुरुवात करा, कार्यक्रम सुरुवात। तो भजन सांभळन हमारो सरुबाई वामन चव्हाण, ए वार मामार छोरी, मामार बेटी, एक नातेती भोजाई ओर संगती, 21 रुपया बोलू। साथोसाथ हमारो भाणजो जेन आज बेटा कोनी किदे पण याडीर सेवा करेवाळो, जो नानकी बेटी हमार किशन विहार शेवंताबाई बाबुराव आडे। आवस आबे ताई वर याडीर सेवा कोनी किदे होय, पण सासू ससरेर सेवा करतो चलवावच। वा, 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 वा। आन वसत सेवा करणू करताणी, आन सेवा घडी आबे ताणी करताणी हमारे बाबूराव किशनराव आडे। किशनराव आडे। ओंदूर साथे 51 रुपया असो दिने खाते ईश्वर ओनानी खाते दे कर्म सद्गुरु चरणी प्रार्थना कर। ओंदूर साथोसाथ हमारो हरिभक्त परायण व्यंकटजी महाराज रेवा देवठाणेकर, ओंदूर साथे 21 रुपया असो दिने खाते ईश्वर ओनानी खाते दे कर्म सद्गुरु चरणी प्रार्थना कर। करन केच। बोलावे चलावे तू याची। हा। कताय तोन हाक मारे, तोन हाक मारो। तार भक्तेव, तार अनपढ गोरमाटीर। तो तोन हाक मारे, तोन ध्यान करे, समोर लाज बचाय सारू, जल्दी आजो, जल्दी। तारो देश छोडताय हमारे देशेम आजो, तार भक्तेन तार लेजो, भक्तेन। रूडी रूडी आलो सेवालाल। आलो गोपाल रूडी रूडी। रूडी रूडी आलो भजन के रूडी रूडी आलो सेवालाल, हाक मारा बाल गोपाल, बाल गोपाल। रूडी रूडी आलो सेवालाल। Hello, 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 hello. रूडी रूडी आलो सेवालाल, हाक मारा बाल गोपाल। तारे चरणेर माई भिकारी छा। तार नामे भीक मांगरे छा। झोळी भरता तारो काम छ। कोनी काई? कताय तोन बलायचा, करन तोन। याडी दुधे माई काई ताकद छ। तो आपण काई केवाळ रा? हा। केर नामेती हाक मारेवाळ रा, कुणसे देवेन भजेवाळ रा? हा। पण वो आदिमाया शक्ती कला ओर उपकार छ। छ, छ, छ। करतानी आपणे समाजेर माई संत मेली कटाय ज्ञान, ज्ञान, ध्यान, नातो, तगातो, से हया गोळे काई कळरो। काई कळरो? अन सेवा भाया जन्मेन नावा, अन हाई ऊ नंगारा न बजाव आपणे हाई काई कळावरो। काई कळावरो? ओर उपकार छ, ऊ भाटारो नंगारा बजाव आपण हाई खाडेर वजारे छ। खाडेर वजारे, तोही वाजे नाही। मन तो वाटच भाटा सरीक मनक्या लिए, भाटा सरीक मनक्या ये मधून पाजर फोडो। वा, वा, वा। भाटार नंगारा लकडी दितो तो लकडी फूट जाते भी है। फूट जाती है, वा। पण केरो ओर एक अर्थ। वा, वा। शब्दात ओर सरळ अर्थ लगाव माई, अडफाटा मत न लाये सरीक वात छ। पण ऊ भजन किदो, आमले माई लायो, अंधारे माईती वजाळे माई लायो, तर आपण हाई गायन करेर को, गायन करेर। ए सेवा भाया, ए मोतीवाळा कोण हाक मारेचा ता, आरती मारो जा करेचा। आजो हमार बालकृष्ण नाव छ, ये माया सागरे माई हमने परले जो करता है, तार धावा किदी, तार धावा। कारण ज्ञानेश्वरी माई पेले अध्याय माई पेले ओवीर माई केला गो ज्ञानेश्वर महाराज। ओम नमो जी आद्याय वेद प्रतिपाद्याय जय जय समेस वेद्याय आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकळ अर्थमती प्रकाशु मने निवर्ती दासु अवधारी। पेले पानेर माई वर वर्णन किदो। करतानी आपण सदा वर वर्णन शब्दरूपी किदे का? किदे, किदे वा। एक वो सुकेन लायवाळो अन दुकेन दबायवाळो आपण संत छ, असं व्यक्ती छ करन वर नामेर शब्दरूप वन मारो जा किदे वन बोलाय वन। भक्ती करा रे, भक्ती करा। ए भक्ती करा रे, बापेरी, बापेरी, बापेरी। समाजेर माई माता पिता साई देव छेचा। छेई, छेई। पण आबेर तरुण पिढी याडी बाप कुण छ को येर ओळख कोनी काढे। आज चार चार पाच पाच बेट बेटा छ। छ, छ, छ। याडी बाप नाळी छ। छ रे, छ। कारण का? देखता, देखत न करे। अरे जे याडी बापेन उठे तो आयनी। हाव। वो पाणी करायला, पाणी लाता लाता, स्वयंपाक करता करता, काम करता करता, उदूर डोळाई चले गे चुलो सळगा। गोडाई उठे नाही रे बापू। बोडी बेटा खुशीर माई छे। बोडी बेटा खुशीर माई खरे रे। कोनी काय? हा वा। आज कमीत कमी 80 ते 90%। हा, वसो, येलास। कैक आश्रमेर माई, कैक बेटी सामू, आज 80 ते 90% बाप याडी बेटी पोसरी। पोसरी, पोसरी बापू। कोनी काय? वा। हाय भजन सांभळ शेवंताबाई बाबुराव आडे, ओंदूर सात 21 रुपया, ओंदूर सातोसात शिवाजी गोमा राठोड देवीरो पुजारी, ओंदूर सात 21 रुपया। ओ दिने खातेती ईश्वर, ओ नानी खातेती कर्म सद्गुरु चरणी प्रार्थना करू छु। करण केस। हा वा। जे घरे माई याडी बाप छ। हा। ओ तीर्थ काशी करेर काई गरज छे? छेई, छेई बा। ज्ञानेश्वरी माई ज्ञानेश्वर महाराज केवानो सकल तीर्थाचिया धुरे एक माता आणि पितुरे केरावो। कोनी काई? हा। सेवेस कीर श्रीरे लोन कीजिए। आवनी। सेवा तो जाय पर गचाडी मारेस। वा, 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 वा। कोनी काई? आवनी। अरे मार समोरेर वात छ। काई, काई केच, काई केती भागेवाळोच काई। गामेडी। वो जन्म दिने हाई जग दकाळे। दकाळे, दकाळे बाबा। हात पकडून चालेरो, बोलेरो हाई मार्ग शिकाय वो। शिकाय, शिकाय, शिकाय। आणि जन्मताच होते एखादी तिकडं नक दे दिले तो काय दे काय दे काय ते एक काय पर ढकल देतो मामने ना। जे सब याडी बाप हा देव मानो। हा बरी। याडी दी पण बापे दी पण चारी धाम समजो। वा, वा, वा। जे याडी बाप छ, हा। तीर्थ काशी करेर काई गरज? छेई, छेई। घरे माईच सेवा करते रो। ए भक्ती। भक्त पुंडलिक सेनच मालम छ। कसे करता? हा। याडी बापेर सेवार माई। भगवान द्वारका छोडताई फरतो, फरतो, फरतो का रुक्मिणी रिसान डिगरी ढूंढे सर्व आयो, पण भक्तेर गाठ पडगी। हा भाई। अन आयोज करताई ढेर पुंडलिकेन हाक मारो देयो, हाक मारो पण मन वेळ छे जा करताई वीट काढो। अन विटे उभो कर दिनो। और संतेर शब्देर माई, देखो, अतरी ताकत वो नामेर माई छ। संत केला, नाम घेता वाया गेला मासा कोणी ऐकिला। कारण के छ नामेती गरज छ, नामेती। तो आज याडी बिना स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी केला गो। करताई ना आज याडी बिना ओ मातोश्री, हमार मातोश्री चलेगी बरी, चार बेटी आज वनवासी छ। का वो याडीर गुणच वसेर। केनी वाईट शब्देती कोनी बोली, अतरा शब्द मिटो। केनी वाईट म्हणजे बोलीच कोनी। कोनी काही। आणि ताकद आजचे मन क्या हो, मारो कार्यक्रमात थांबूचू, कारण का खूपशे खूप वेळ लिदो। परगामे तिथे आमेरे छो तो मार मुंडे सम देकर छो कोनी काही। सद्गुरु सेवालाल भगवान।